हाँ मेरे पास तुम रहो। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं अउ एदे मोर दोस्त जे आहे खैरागढ़ ले, एला मैं लेगत हूँ घुमाए बर मस्त वाले जगह में। अभी आवाज में संगवारी हो, हमन देखो ब्लॉग ला कितना टाइम स्टार्ट करे, 6 बज गे। काबर कि सुबह से एकदम पानी गिरत हे, पानी गिरत हे, पानी गिरत हे, पानी गिरत हे, कहाँ चो नहीं जा सकत हन, ना गाड़ी में न रेंगत। त लेकिन भी अभी हमन सोचेन कि हमन रेंगत जाबो कहिके, ओकरे सेती हमन दोनों झन जात हन रेंगत मस्त छत्ता पकड़ के, एकदम मस्त वाला जगह में लेगो। तो चलो चलथन घूमे बर। तो अभी हमन निकल गए हन घूमे बर। अउ ये देखो, पॉप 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 चालू है। तो देखो संगवारी हो, मतलब सुबेरे से आज एकदम बारिश होवत हे ना, तो देखो पूरा रोड ह खाली है, कोई नहीं, एकदम सुनसान गली, और रोड ह एकदम मस्त साफ हो गए। ऐसे लगत हे जैसे कि अभीचे धोए हे पानी डाल के, ऐसे देखो ना एकदम मस्त। तो संगवारी हो, अभी हमन जेन में जगह में घूमे बर लात रहे, मैं ह मतलब मेन जे जगह में घूमे बर लात रहे, गोविंद ला वाले जगह मस्त पहुंच गए हन। ये देखो गोविंद आगे आगे चलत हे। अउ ये देखो संगवारी हो, पूरा आसमान है एकदम मस्त नीला है, रोड है देखो कितना मस्त नीला नीला दिखत हे, एक नंबर। अउ मैं जेन एती मतलब पहाड़ पहाड़ है ना पूरा, अउ आज बारिश तको होइस हे तो पूरा पहाड़ में ना एकदम मस्त फॉग फॉग हो गए, मतलब पूरा धुआं धुआं हो गए है। तो उही ल दिखाए बर लाने रहे गोविंद ला। ऐसे कैमरा में तो नहीं दिखत हे, लेकिन लाइव एकदम मस्त दिखत संगवारी हो। कैसे लगिस जी गोलू तोला? बहुत मस्त, ठंडा लगत हे वातावरण एकदम कूल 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 कूल। अउ धुआं ये पहाड़ के ना बहुत सुहाना मस्त, ऐसे लगत कि भाई जन्नत, जन्नत पहुंच गो। शिमला लगत, शिमला, शिमला। शिमला पहुंच गए थे इतना जल्दी? हाँ। तो संगवारी हो, दोस्त ला तो एकदम मस्त पसंद आइस वाला जगह। अउ खेती किसानी वाला बंदा है ना, ओकरे से देखो पूरा धान धान है ती, इहू ल देखत जाथे, अउ कमेंट मारत जाथे। अउ पहाड़ तो कहे धान मस्त बोए हे, ओकर बाद में देखे ती पूरा पहाड़ मन है। नाइट हो गए ना, ओकरे सेती अच्छा से नहीं आथे एमा। महुआ निकालूं मैं, हाँ? वो बेचे ल जाके। तो संगवारी हो, हमन ह मस्त एतिक सबो चीज मन ला घूम डरेन, माहौल तको मस्त है। कैसे मस्त लगिस नहीं? मस्त, एक ठंडा नंबर। ठंडा मस्त। अब मौसम में छाता पकड़ के मजा आ गया आज, तो मैं ज्यादा अच्छा लगिस। छाता के मजा कुछ और है यार। तो संगवारी हो, तहू मन मस्त मौसम के आनंद लो, छाता धर के मस्त घूमे निकलो। और डीजे बजा के ढिकचिक ढिकचिक एती ओती नाचो। और देखो संगवारी, मैं कहत रहे हूँ गाड़ी नहीं चलत कि क्या गाड़ी चलत है, मोर हो गए पोपट, कोई दिक्कत नहीं, गाड़ी चलही, काबर कि अब ना थोड़े से बारिश कम हो गई, ओतका नहीं जितना पहले रहिस हे, कम हो गए। और किसी ती सब झन घूमत हे, मस्त मौसम के आनंद हुमन लेत हे, तो हमन लेत रहेन। और संगवारी हो, हमर डहान तो आज दिन भर पानी गिरिस हे, सही में एकदम खतरनाक वाला। आज के हमर पूरा प्लान बर्बाद होइस हे, कैसे बोल? लोकल एरिया घूमे लगिस हमन ला। त मतलब हमन सोचे रहेन अउ एक ठो मस्त बड़े वाले वाटरफॉल जाबो कहिके, लेकिन बारिश के सेती नहीं जा सकेन। लेकिन ये वो अच्छा रहिस हे बस। हाँ। अगर टाइम से पहले आ जाए रहते ना, तब मिल जाती। हाँ, तहू मन ला दिखा लेते हैं संगवारी हो। हाँ, हमर तरफ तो रोज बारिश होथे संगवारी हो। तो आप मन तरफ बताहू संगवारी हो कमेंट करके, बारिश होवत हे कि नहीं होवत हे। तो संगवारी हो, अभी हमर एक झन अउ दोस्त आ गए हे, ये दे सुंदरलाल जी। हेलो, बोलिए सर, आप हेलो, कुछ। कैसे हैं आप सब लोग? कल मजा आइस नहीं? कल मजा आइस यार, लेकिन मोर बॉडी दर्द करथे। वो खेले तो करिस न संगवारी, तो ओकर बॉडी एकदम दर्द करत हे का, तब होला झिक पुदक के लाहन घुमाए बर। तो चलो अब चलथन घूमथन मस्त। तो हमर प्लान बनत हे अभी कि हमन मतलब आज गणेश, का बोलथे, गणेश पक्ष के दूसरा दिन है ना, त मस्त कोनो मेर दर्शन करके आथन गणेश भगवान के, इसे कहिके, काबर कि घूमे ल तो निकलत हे, रोजे घूमथन, तो आज मस्त भगवान के दर्शन तको हो जाही। हाँ, मस्त सिटी में कोन कोन मेर का का गणेश भगवान देखबो, अउ मस्त दर्शन तको करबो। जय गणपति बाप्पा। त अभी हमन जाथन मंदिर, एदे मस्त पास में है मस्त वाले, अउ आत रहे ना तो एक ठो मस्त गणेश भगवान तको दिखिस, प्रभु ल मस्त प्रणाम करे। अउ आगे में एक ठो मस्त वाले मंदिर है, चलो चलथन वहाँ। संगवारी हो, अभी हमन मस्त मस्त मंदिर पहुंच गए हन। देखो मंदिर पूरा एकदम मस्त, इसको कौन सा लाइट बोलते हैं? झालर लाइट से एकदम मस्त सजे हे। मोला याद नहीं रहा नाम ना, तो मैं भुला जाता, अभी से पूछे थे। देखो ना एकदम मस्त सजे हे। चलो अब चलथन अंदर। देखो प्रणाम कर लिए हे सुंदर दादा हा। ये देखो मस्त भीड़ हे, सब समिति के मन बैठे हे। और देख गणपति बापा देखो कितना मस्त सुंदर हे सही में, एकदम मस्त हे गणपति बापा। तो संगवारी हो, अभी हमर मस्त दर्शन वर्शन तको हो गया और फुल मजा आइस। गणपति बापा तको देख मस्त, ठीक है, अच्छा लगा ना? हाँ, अच्छा, एक नंबर। मस्त रहिस भगवान ह। तो अभी हमन आ गेन मार्केट तरफ। ये देखो फोटो वाले सब। फोटो कैसे? कैसे फोटो? 100 रुपया, 50। हमन अभी बाजार में मेन फोटो देखे बर आ रहे हैं, लेकिन फोटो तो आसमान छुअत रहिथे। कैसे? ए भाई। गरवा भी मार दिस हमन ला, सही में एकदम डर लग गई। संगवारी हो, ये देखो मस्त पूरा, मतलब एहे सजे हे, हाईवे रोड हे, कैसे मस्त सजे पूरा, मस्त गणपति हे ना, ईद हे कि गणपति वाले? ईद के दिन। ईद के हरे कहाथे, एकदम मस्त सजे हे सही में। तो अभी हमन आ गे हन, कहाँ हे? पुराना बस स्टैंड। पानी पूरी खाने के लिए। ये दे भैया हा अपन काम चालू करे हे। तो ये दे हमर आ गे हे पानी पूरी। अब चलो करथन दबा के पार्टी। पार्टी। अरे भैया देखो मस्त देखत। क्या हो गया भैया? भैया एकदम खुश हो गए हमन ला देख वीडियो बना के। ये भैया। अभी नहीं डाले। हाँ? उस दिन का, संडे का? हाँ, संडे। डला हुआ है। हाँ। संडे का। तो संगवारी हो, अभी हमन मस्त गुपचुप खा के निकल गए फिर से वापस अब घर तरफ। अब मस्त घर जाबो। और भैया मिले रहिस ना, एकदम मस्त रहिस हे, रोज वीडियो बना देखत रहिस। तो आज क्या में डालते हो भैया इसको बोल के पूछिस, तो यूट्यूब में बनाए ओकर चैनल, हमर चैनल ला बतान ओला, बोला मस्त लगिस एकदम। अब मजा आ गया हमन ला। Okay bro, bye. Good night. Good night. Bye. Bye. तो संगवारी हो, अभी हमर एक झन दोस्त ह सुंदर ह, वो चल दिस घर, अउ मैं अउ ये बस बचेन। लेकिन एकदम मस्त मजा आथे संगवारी, दोस्त मन संग रहिथे ना, तो एकदम मस्त अच्छा लगथे। कैसे? मजा तो आथे ही। लेकिन वो अब चल दिस घर, अउ अब हमन जाथन अपन घर। तो संगवारी हो, हमन ह घर पहुंच गेन, अउ मम्मी ह तो सुत गे हे, तो बस बोलत रहिस कि कहाँ अंदर घूमत रहे के, लेकिन चलथे। कैसे मजा आइस नहीं घूमे बर? मजा आ गया। एक नंबर मजा आइस संगवारी, सही में मजा ही मजा आ गया। अउ का बोलथे, चलो अब घर पहुंच गए, खाना तो नहीं खान, तो फटाफट से खा लेथन खाना। तो आज बने हे दाल चावल अउ का बोलथे ला, बोड़ा के सब्जी अउ केला आलू के सब्जी अउ मैं हूँ। काबर कि संगवारी हो, आज बोड़ा बने स्पेशल एकदम, मतलब ना एती के बस्तर तरफ के हरे सब्जी, मस्त, मस्त लगथे एकदम। ए हरे बोड़ा सब्जी देख, ए दे गोल गोल दिखत हे ना, ये हरे बोड़ा सब्जी, बाटी असन दिखथे एकदम मस्त गोल गोल। तो संगवारी हो, हमर खाना पीना एकदम मस्त हो गे अउ फुल मजा आइस। कैसे? बोड़ा सब्जी कैसे लगे रहिस? मस्त लगिस। एला आज फर्स्ट टाइम ये बोड़ा सब्जी खाइस तो मस्त लगिस। मीठा रहिस हे। लेकिन बने लगे रहिस। हाँ। मैं खाते रहे तो मतलब बहुत बढ़िया लगथे, एकदम मस्त। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग ला मैं यहीं पर खत्म करता हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।